श्री परमात्मने नमः श्रीमद्भगवद्गीता अथद्वितीयोऽध्यायः ॐ श्री बेडा श्री, श्री, श्री बर श्री परमात्मने नमः ಶ್ರೀಮದ್ಭಗವದ್ಗೀತಾ ಅಥದ ದ್ವಿತೀಯೋಧ್ಯಾ ಅಥದ ಅಥ ಇಲ್ಲಿ ಅಥ ಬೇಡ ಅಥ ಬರಬೇಕು ಥ ಮೇಲೆ ಆಘಾತ ಕೂಡ ಕಾರಣ ಮುಂದೆ ದ್ವಿ ಸಂಯುಕ್ತಕ್ಷರ ಈಗ ದ್ವಿತೀಯೋನಲ್ಲಿ ತಿ ಮತ್ತೆ ದೀರ್ಘ ದ್ವಿತೀಯೋ ಅಂತ ಇಲ್ಲ ಏನಿದೆ ದ್ವಿತೀಯೋ ತಿ एरन् दीर्घ हाडु अथ द्वितीयोऽध्यायः मदल श्लोको मुञ्चे संजय उवाच तन्त कृपयाविष्टम् अश्रुपूर्णाकुलेक्षणम् विषीदन्तमिदौ वाक्यम् उवाच मधुसूदनः तन् तथा इलि तथा बेडा तथा ಎಂದು ಹೇಳಬೇಕು ರ್ಥ ಮಹಾಪ್ರಾಣ దీర్ఘ ತನ್ ತಥಾ ಕೃಪಯวิಷ್ಟಂ ಕೃಪಯวิಷ್ಟಂ अश्रुपूर्णा ಪೂರ್ಣಾ ಎರಡು ದೀರ್ಘ ಕುಲೇಕ್ಷಣಂ अश्रुपूर्णाकुलेक्षणं विषीदन्त विषी षट्कोंश दीर्घ ईकारदन्दिगे विषीदन्तमिदौ अनुस्वारद उच्चारणे नासीति विषीदन्तमिदौ वाक्यम् उवाच मधुसूदनः इदना ಈ ರೀತಿ ಚ ಮೇಲೆ ಲಯ ತಗೊಳ್ಬಾರ್ದು ಕಾರಣ ಚ ರಸ್ವ ಇದೆ ಉವಾಚ ಶಬ್ದದಲ್ಲಿ ವಾದೀರ್ಘ ಸೊ ಸರಿಯಾದ ಕ್ರಮ ಉವಾಚ ಮಧುಸೂದನ ಇದು ನೋಡೋಣ ಪೂರ್ತಿ ಶ್ಲೋಕ ಮತ್ತೊಮ್ಮೆ ಸಂಜಯ ಉವಾಚ तथा कृपयाविष्टमश्रुपूर्णाकुलेक्षणम् विषीदन्तमिदं वाक्यमुवाच मधुसूदनः श्रीभगवानुवाच कुतस्त्वा कश्मलमिदौ विषमे समुपस्थितम् अनार्यजुष्टमस्वर्ग्यम् अकीर्तिकरमर्जुन श्लोकको मदनु श्रीभगवानुवाच कुतस्त्वा कुत आनन्तर अर्धस अर्धत पूर्ति वा कुतस्त्वा कुतस्त्वा कश्मलमिदौ कश्मल कमले आघात ಇಲ್ಲಿ ಕಲ್ಮಶ ಇಲ್ಲ ಏನಿದೆ ಕಶ್ಮಲ ಅಂತ ಇದೆ ಕಶ್ಮಲಮಿದೌ ಅನುಸ್ವಾರದ ಉಚ್ಚಾರಣೆ ನಾಸಿಕಾವುವ ರೀತಿ ಕಶ್ಮಲಮಿದೌ ವಿಷಮೇ ವಿಷಮೇ ಶಬ್ದದಲ್ಲಿ ಷಟ್ಕೋಶ ಬರಬೇಕು ವಿಷಮೇ ಸಮುಪಸ್ಥಿತಂಪೇಲೆ ಆಘಾತ ಸಮುಪಸ್ಥಿತಂ ಅನಾರ್ಯಜುಷ್ಟ ಮಸ್ವರ್ಗ್ಯಂ ಅನಾರ್ಯಜುಷ್ಟ ಜುಷ್ಟ ಮಸ್ವರ್ಗ್ಯಂ ಇಲ್ಲಿ ಮಾಮೇಲೆ ಆಘಾತ ಮಸ್ವರ್ಗಂ ಅಂತ ಇಲ್ಲ ಏನಿದೆ ಮಸ್ವರ್ಗ್ಯಂ ಗ ಅಧಿಕಯ್ಯ ಸಂಯುಕ್ತಕ್ಷರ ಅನಾರ್ಯಜುಷ್ಟ ಮಸ್ವರ್ಗ್ಯಂ ಅಕೀರ್ತಿಕರ ಇದನ್ನ ಅಕೀರ್ತಿ ಈ ರೀತಿ ಹೇಳ್ಬಾರ್ದು ಗಮನಿಸಿ ಕೀ ದೀರ್ಘ ತೀರಸ್ವ ಇದೆ ಅದಕ್ಕಾಗಿ ಅಕೀರ್ತಿ ಕರಮರ್ಜುನ ಈ ರೀತಿ ಹೇಳಬೇಕು ನೋಡುವ ಪೂರ್ತಿ ಶ್ಲೋಕ ಮತ್ತೊಮ್ಮೆ ಶ್ರೀ ಭಗವಾನು ವಾಚ ವಿಷಮೇ ಸಮುಪಸ್ಥಿತಂ अनार्यजुष्टमस्पर्ग्यमकीर्तिकरमर्जुन क्लैब्यम् मास्मगमः पार्थ नैतत्त्वय्युपपद्यते क्षुद्रं हृदय दौर्बल्यन् त्यक्त्वोतिष्ठ परन्तप क्लैब्ं मास्मगमः पार्थ क्लैब्यं क्लैब्यं क्लै दीर्घबन्धु नन्तर आघात क्लैब्यं मास्मगमः पार्थ मास्मगमः पार्थ उपपद्यते त्वैयुप नैतत्त्वैयुपपद्यते क्षुद्रम् इलि क्षूद्रम् इरिति बर्कूडु क्षु ह्रस्व अद्रे आघात क्षुद्रं हृदय दौर्बल्यन् हृदय दौर्बल्यन् त्यक्त्वोतिष्ठ परन्तप त्यक्तुवोत्तिष्ठ त्यक्तुवोत्तिष्ठ अर्धश पूर्ति ठ त्यक्तुवोत्तिष्ठ परंतप पूर्ति श्लोक क्लैब्यम आस्मगम पार्थ नैतत्वै उपपद्यते क्षुद्रं हृदय दौर्बल्यं त्यक्त्वोत्तिष्ठ परन्तप